माप्रो लक्कपुरता तन कुगिनडी एनिकी पोणतले कुगिनी एन्नी कथा चारी प्रभो पांचपतमने इंबा तानो हारक कोटि कोटि दुत्तमनीरु इंबा 24 जना ओडे कजारू नोले प्राचीनंगा जकमनीरु तम नोक्कित जक लकी कथमने इदा मर्र जापितो दायु जिस्मापुरुंबा लो मनाटी तानो एनिक मनी रो मेंटर डाले हैं मनी जिस्मापुरी इंबा वाहना मां बापति की तन हाइले मेंटर डालने मरवसिनो और मेंटर डाले हैं तन जका वाला ऊपर मनदा जोहनो मेसिनी ओडे इंबा रुपया ती रोबोही क्या इने ये रुपया ती बोईता इना लेक्का वाहने इंजी अंबारे पड़ो आइलडाती लाजिले इंबा सिनिकिनी जोहनो कर्मा इंजी अंबा इली इंकी तन डिहिले और जिसम आपरुमनी योई इंबा मन्नी कहता कोला क्या ना अंग विसले डिन्निंजिले रहाती इंबा कोला किले तनो ये बोई कोला क्या ना सिनिकिले ये कोड़ा यारोंडी आहिने पांटी कोड़ा इतमारा पंजानम जिसम आपरी पुत्तिता वेंडे वाइल नोके बोंडो किसंजिरोय वानी तन वाहने पुत्ति ससने के नहीं निकता ओडे ओडे डाई नेतृत्व रोग गोड़ा रंडवाते ये नेतृत्व गोड़ा है ना चे ये पुत्तिता युद्ध ओडे लोकु जूजु लोकु पाइवे अनदी हारकाने निकता अतः डायु काडिया रंगती रो गोड़ा ये गोड़ा ती कथा है ना जिन्हें पुत्तिता लोकु मोर्डी पेशियाने लोकु पाइवे निकता और लास्ट तो ओडे धर्मबुले ती गोड़ा रंडवाते इदी करू कथा एलके मारा वनपिसरे इवने मारा सिनिकिनटी जिस्माप्री पुत्तिता वेंडेवानी बोरोहरु तन्नवाती तन्नवाना रो उना को गायंबडल है मा बाबती की तनाती ओडे डाई वानाटी तन कजा राज लेहवानी तन एलागी राजा लेहे वानाटी एनी आने नी कथा मारा इवा वर जापिनो इमा तन वागिली नोके एलाती कथा ने मारा जका सिनिकिने चरोटा कथाते ओडे लकपुर सिनिकिनटी उबा हारक जन मनीरु माप्रू मा नोके मा पुत्तनाचारू इवरी सुबुजन इलागे इंब जोमीरु इंबा एनिक मनीरु कोटि कोटि लोक मनीरु सबु जाति लोक तनटी जक्का मनीरु मा कुवे जाति तन मनीरु ओड सबु जाति लोक मनीरु इदी आगी इदा सबु 5 नंबर सील वचिले आते 100 नंबर सील वचिले इन्ने आते जे मर जापितो ने मर जापिनो 7 नंबर सील वेचिनटी आते साल 7 नंबर सील वेचिनटी इदा कोलक्किनटी ओडे पूर्तिता ओडे लक्कपुरता सुबजन सप्यात एलति कथाते एलकी 7 नंबर सील वेचिले 7 गोटा दूतिया ಏನ ಮುಹರಿ ನೋಲೆ ಮಾ ಕುಯಿತಲೆ ವೆಸ್ತಾರೆ ತಿತ್ತಿರಿ ಅಸನ್ ತಂಬು ಹತ್ತಿರು ಇಂಬಾ ತಂಬು ವಹನ ರೋಯಿ ತಿತ್ತಿರಿ ಬೆಚ್ಚಿಲೆ ಇಂಬಾ ಸಿನಿಕಿದ್ರು ಲೋಟಿ ಇಚ್ಚಿ ಪೀರಿತೆ ಲೋಟಿ ಇಚ್ಚಿ ಪೀರಿತೆ ಒಡೆ ಲೋಟಿ ನೆತ್ ವತೆ ಅದಕ್ಕೆ ಪುರಿತ ಮನ್ನಿ ಸಂದೆ ಒಡೆ ಮಾರ್ಕ ಜಾಂಡ್ ಜಡ ಸೊಬು ಪಾಯ್ತು तीन भागत रो भागती कोचा मरका ओडे भूमि तो मचाई सबु वेहाच इदा मर्राज अपिता इदी एचाते 7 नंबर सील वेची जाटी 1 नंबर तूतो होती ये तटे आते ओडे 2 नंबर तूतो उक्किंचटे नाते सरे रो कजा होर लेती रो इच्ची ओडे समुद्रित रिते समुद्रित रीले उंबा मन्नी समुद्रित मनाई थी जोंतिया ओडे सबु जिनिसो मनी डोंगा सबु नातो नासातो एलाकी 3 भागत रो भागती कत्ता रहते ओडे लकोटी रो उक्का रहते उक्का रहीले ई पूर्ति मनी कड़ाया ओडे जरनाती यू सबु नेत्र मन्नाई सबु हत्तु ओडे एलाकी उंबजका कड़ती ओडे ई जका पित्ताते कंबिले ओडे नाते ओडे 4 नंबर ती दुत्तु उक्किले नाते इंबा मनी ओडे सुबु वेड़ा उक्का सुबु नातु 3 भागत रो भागता कोमा अंतरात इदांटी मारा हच्ची पलिता मारा जापितो ना जीवित ताई तंगी
ಈ ಪೂರ್ತಿತ ಮಾಪುರು ವೆಂಡೆ ವನ್ನಾಟಿ ಡೊಂಡಹಿನಿ ಮರ ಒಣಪೆನ್ನ ಸೊಬು ವೇಳೆ ಮಾಪುರು ಡೊಂಡಹಿನದಿ ಕಲಿ ಅನ್ಕೊಂಡು ರುಂಡಿ ಅನ್ನಂಜಿ ಒಣಪೆನ ಇದು ಸೊತ್ತನ್ನೇ ಅನ್ನೆ ನಡ್ಕೊಂಡದ ಲೊಕ್ಕಿ ಮಾಪುರು ಪಾಪಕಿತ್ತಿ ಲೊಕ್ಕಿ ಡೊಂಡಹಿನಿ ಮಾಪುರು ಎಚ್ಚಕ ನೆಹಾಯಿ ಒಡೆ ಎಲಕಿ ಪಾಪಕ್ಕಿನಿ ಲೊಕ್ಕಿ ಡೊಂಡಹಿನಿ ಕಿಂದು ತಾನು ಈ ಪೂರ್ತಿತ ವಾಹಿಲಿ ನೋಕೆ పూర్తిత మన్ని లుక్కు హారక్క డొండో పెట్టాను ఇదే మా ప్రతి బోలు మంగ వెసింజనే ఇది వెక్కి బోలు తీని పొరబట్టి మరో ఒట్రో పొరబత్తల మర ఏన చెప్పిన సరే ఈ చీస్మాప్రు ఈ పూర్తిత వాహిలి నొక్కే ఈ పూర్తి ఇన్ని బాధవాన్ని ఇదా మరో చెప్పితో అయితే నింజుతి బోలు మరో చెప్పిన ఈ ಡಾಯತಿಗತ ಪೋಡ ಮಹಿಮೆ ವೇಖಿ ಬೋಲು ನೋ ಪರ್ಬೋ ಏಕೋಟಿಯ ಬಾರೋ ಪೊದಪತ ಎಚ್ಚೆಟಿಯೇ ಪಾಸಲಂಬರ್ ದೂತು ತನಿ ಮೊಹರಿ ಉಕ್ಕಿತಟಿ ಪೂರ್ತಿತ ರಿಹಾಮನ್ನಿ ರೋ ಹುಕ್ ಆಮೆಸ್ತೆ ಎದಾಣಾಕಿ ಡೋए पूर्ति गड़ायुति कुच्ची काड़ी हिपकी आते यदि ये गड़ायु दच्चालिए खजा होलूटी होनी लेहे बोई होचवाते ಬೇಡ ಒಡೆ ಹಾಗೂ ಗ್ರಾಯುಟಿ ಹೋತಿ ಬೋಯಿಂಟಿ ಅಂದೇರಿಯಾಹ ಹಚ್ಚು ಏ ಬೋಯಿಂಟಿ ಗೋಪೇರಿಕ ಪೂರ್ತಿತ ರೇಚವತ್ತು ಎವಾಸ್ಕಾಕಿ ಕಚ್ಚಾ ಕುಪ್ಪಿಕಿ ಮನ್ನಿ ಬಿಸಾತಿ ಬ್ರಾಯು ಹಿಪ್ಕಿಯಾತೆ ಎವಿ ಮರ್ಕ ಗೊಚ್ಚ ಒಡೆ ಏನಿ ಹಾರಾತಿ ನಾಸಕಿಯಾನ ವರಿ ಮುಂಜುತ ಮಹಾಪೃತಿ ಸೀಲು ಹಿಲ್ಲ ಆಗಟಾರಾಕಿ कोस्तो ही अली हुक्मी पाटा मच्चु एवी ये लोकुति पायली हेल्लोक न आना एवारा की पासा लेंज पतका वरी कोस्तो ही अली हेल्लो पाटा मच्चु कच्चा कुप्पी कच्ची सारे लोकु की एनिले हेती बिसा ये कोस्तो एलेताई चोपोदो ये पासा लेंजु ఎవరి హాకి పరినేరి సమ హాఓరి ఎవరి హాయಲಿ ಹಾರೆ ಒಣಪಿನೇರಿ ಸಮ ಹಾಕಿ ఎవరి ತಾನಟಿ ಹೊಟ್ಟತುಹುನೆ ఏ గోపేరిక జూజు హజలి తియారా ఆహామన్ని గోడాయ లెహೆ తొంజాతు ఎవస్క త్రాయుత బంగార టోపేరి లెహೆ ఎనాయి మచ్చೆ తమి మూంబు మనుసి మూంబి లెహೆ ತಾಯಿ ಒಡೆ ತಮಿ ಬಾಣಾಯ इयास्का त्राइम बाणा लेहेताई तमी पलका सीहो पलका लेहेताई तमी बोक्कोता लोहो पाटा लेहेताई एनाई मा प्रिप्की आहा मच्चे तमी माराया विट्टी मन्नी हाडा जूजु तक्की रत्तायानी रेजावोही होट्टी मन्नी हाडा लेहेताई कच्चा कुप्पी की मन्नी लहे एवस्का की लेंगुनी का मच्चू ओडे बिसा सूजाया मच्चू ए लेंगुनी का तोले लोकुनी पासा लेंजु कोस्तो कियाली एवस्का की ब्रायु मच्चे एवस्का मुहे सालवी किन्नीरो राजा मच्चेसी एवसी रोये पूर्ति अधिकार पाठ मन्नसी एवानी दोरू एब्री भाषा तले ओब्डोन ग्रीक भाषा तले ए दोरू अपोलियोन एदानी ओर्थो नासा किन्नसी तोलिती अजी होपेती डोंडो राते एदानी डायु ओडे रिंडी अजी होपेती डोंडो वानाई मन्ने ना जीवती ताई तगी निंगे सब जना की नान जोहर रखी मैं रेला ना मांगा तले कपा तले फोटो टोकी ले तांचे ये रो फोटो टोकी नटी तानो इचर कोटा इटांचे रो फोटो बूतल नहीं थी ओडे ताने जकर रो बूतल नहीं जाने ओडे नाने जकर रो बूतल नहीं जाए एला सरे हर का आजी होता थे मिनकुचे ने स्निकित एला ती कता है नहीं बा मारा ओनपिनी आंटी आकड़ा उसुविधाने लेती रोकताने मारा गाड़ा का कोरोना वायरस आगिले मारे चक्का हैरान आगिनो ओडे चर जना रोग अतारू कुम किंतु रोगते के अजाना ओडे नंगे वत्ते की अजाना पेसी बाहर आहार
ne mara elak onapisare ima mara mar cinta kitisare ima ne mara podavati bolu podavati sare echa kaji hopni kata hine ne patul nan gaada kastai ida nanu oke vatil kutik olpo venjili ape vanji veste oke jismapuri pudita tanu vanel sotune sotune purti vana punni purti gadi kinesi bunni purti tan kili oke enne kata vane ni kata mar japit ne mara oke tikata mara haraka mara bicho elaki mara juju wane ode karu wane kata wane hake wane mode wane ये सब कथा आने की वस्ती इधर जगह नहीं पहले पहले वही ने वोट जगह वही मने वोट जगह और कथा बात डोंडो वही ने ये डोंडो इंदी नहीं मारा पुन्नो लोग पुट्टी रोदूतो वाती अमनी दूसरी वकीले पंजन पुट्टी दूत मुहरी वकीले इनाते रोदूतो वहाँ वकीले बलोटी रोदूतो रचवाती 5 नंबर ती दूतो ओके नातके लोटी दूतो रेचवती रेचवाहन तन ननकिनी ई पूर्ति रीति रेचवती रेचवाहन पातालो नोले ई पूर्ति ग्रायो तन कोलकिनी कुचिकड़ी तमकई तमने तन कुचिकड़ी कोलकीले वो पितरटी ओतु ई बोई नातु ओडे बेड़ा लेंजु सबु नाकिते पिडके पिडकस्ते ಎಲ್ಲಕ್ಕಿರೋ ಅಂತರತೆ ಒಡೆ ಈ ಪಿತ್ರಟಿ ಗೊಬ್ಬರಿಕ ಸಬು ಒತ್ತು ಈ ಗೊಬ್ಬರಿಕ ವಾಹನ ಈ ಗೊಬ್ಬರಿಕ ಏನಿಲ್ಲ ತೈಸೆ ತನ ತಾಡಿ ಅಂತ ನಮ್ಮನೆ ಡೊಡಪಿ ಬಂಗಾರ ಡೊಡಪಿ ಲಹ ಡೊಡಪಿ ಮನೆ ಒಡೆ ತನ ಪಲ್ಕ ನೀ ಏನಿಲ್ಲ ಐತಿ ಪಲ್ಕ ಅವ್ರ ಸಿಂಗ ಕಡ ನೀ ಪಲ್ಲ ಐತದಿ ತನ ಮುಂಬು ಏನಿಲ್ಲ ಐತಿಚೆ ರೋ ಮನ್ಸಿಲ್ ಐತದಿ ಒಡೆ ತನ ದಾರಿ ಮಣ ಏನಿಲ್ಲ ಐತಿಚೆ ಆಯಸ್ಕಾಲ ಐತದಿ ಒಡೆ ತರ ಲೆಂಗುಣಿ ಏನ್ ಇದ್ದಿಚೆ ಕಚ್ಚ ಕೊಬ್ಬಿಯ ಅಂತ ನಾಮನಿ ಕಾಡ ಮಿಲೆ ಐತಿ ನೇ ಇಲತ್ತಿ ಇಗತ್ತೆರುಂಡು ವಾಯನೆ ಮರ ಗೊಬ್ಬರಿ ಗಮಸಾನ ಮರ ಗೊಬ್ಬರಿ ಗಮಸಿನಟಿ ಇಲತ್ತಿ ಗೊಬ್ಬರಿ ಗಮರ ಚೆಮ್ಸಮ್ನಕಿ ಎಸಂಜಿರ್ಕಿ ಇಲತ್ತಿ ಗೊಬ್ಬರಿ ನಾನು ಮೆಸಲಾವು ಏಸನಿಕಿದು ಈ పూర్తి ఉత్తరనే గొప్పరికి ఎలా అవుతుంది వాహినే ఇది ఎన్నెలు అవుతుంది ఎలాంటికి వెసి నీరు ఈ గొప్పరిక అన్నది మాపురి పూర్తికి డొండ హిల్తికి తాను పీని రోజుకి లొక్కులు అవుతాయి ఎలా సరే ఇది గొప్పరికాయే ఒడే పూర్తి తవాహిని డొండో అని వెసికాయి ఎందుకు నా జీవితం ఇది అయితంగి ఇలత్తి కత్త రెండో వాహినే ఇలత్తి వాహన ఏనాకేనిక मारे ये बोलता हमारा पड़ा सर पुंजिल अड्डीनो यूएस का वाहना लोक की हैराना कीनु उड़ा अंबुक हैराना कीनु अंबरतना अंबर मुंबुता सील वेपिया हाले अंबर मुंबुता सील वेपिया हाले ये लोक की हैराना कीनु उड़े उम्बा मने लोक हाइनु की आई ये बस हाइलु दे तांपु हाय एचका ने कच्चे कुपे आरुंडा मंग कच्चरे होंगे एनेले ती बिसावने बिसावने इसा होचे मसरे अरे ना हाय नेचुना वोडे हानि लेती डोंडो पटानी लोकु बिसे हायरन अतले वेन्नो आन हाथ सर नहीं आता वांजी ने जनिक एलाकी लोकु ए हारक होइरना बेटानो एलाकी होइरना बेटानटी ना हाय जो ओनेपिनो किंतु तमतने हाकी वाउदे तांपु तमते हाकी तमतनटी ಹೊಟ್ಟತುನೆ ಹೊಡೆದಕ ವ್ಯವಸ್ಥೆಯಾಗಿನೆ ಯುಂಬಾ ಈ ಗೊಪ್ಪರಿಗೆತ್ತಕ್ಕೆ ರಾಜ್ಯ ರಾಯ ಮನವಿನಿ ಇವ ತೋರ್ದಕ ವ್ಯವಸ್ಥೆಯಾಗಿನೆ ಅಬ್ದುಲ್ಜಿ ತೋರ್ ವ್ಯವಸ್ಥೆಯಾಗಿನೆ ಇವ ರೋಸ್ ಸೈತಾನ್ ತಿ ನಾಸಾಕನ ಮನೆ ಆ ಜೀವತಿ ತಾಯಿ ತಂಗಿ ಮಾರೋ ಈ ಮಾಪ್ರು ಈ ಪೂರ್ತಿకి డొండహీనతి ఎన్నికించి మార జాపిను ಮಾಪೃತಿ ಬೋಲು ವಸಿನ ಇದೇ ಮರ ಜೊತೆ ಮರ మీరు పొడవైలి ಒಣಪಿಸರೆ ಲೆಕ್ಕನ ಇಟ್ಟದು ದಾನಿಯಲ್ ಬೋಗಿ ನೋ ಪರ್ಬೋ 26 ಪದಟಿ ಸೊತ್ತ ಚೆಪ್ಪದು ದಾನಿಯಲ್ ನೋ ಪರ್ಬೋ 24 ಸಿಟಿ ಸೊತ್ತಸಿ ಪರ್ಬೋ ಎಲ್ಲಕಿ ಪದೋ ಎಲ್ಲಕಿ ಇಂಬಾ ಕತ ಮರ ಪೊಡೋ ತೆರ ಪುಂಜಿಲ ಅಡಿನೋ
ಈ ಸೇಸೋ ಜುಗತ ಏನಿಲ್ಲ ಐತಿ ಬದವನೆ ಇದಾ ಎಂಬಲಕ್ಕ ವಾಹನ ಈ ಮಹಾ ಕೆಲಸ ತಗೊಂಡು ಪುಟ್ಟಂಜಿ ವಾಹಿನಿ ನಾ ಜೀವಿತ ತಾಯ್ತಂಗಿ ಈ ಪೂರ್ತಿತ ಈ ಎಲ್ತಿ ಬದವನೆ ಹೆಚ್ಚುಬಳ ವಾನೆಂಜಿ ಮರ ಪುಚ್ಚೋಸ್ತರ ಈ ದಾನಿ ಬೈಟಿ ಮರ ಪುಂಜಿಲ್ ಅಡಿನೋ ಈಶ್ವರೋ ಮೆಸ್ಸಿಯೋ ಈ ಪೂರ್ತಿತ ವೆಂಡೆ ವಾನಿ ಟೈಮ್ ತ ನೇಸ್ನಿಕಿದ ಈ ಪೂರ್ತಿತ ಬೆಸಿಗೋ ವೆಂಡೆ ವಾನಿ ಟೈಮ್ ತ ಎಲತ್ತಿ ಬದವಾನೆ ಸೊತ್ತೋನೆ ಆನೆ ಈ ಎಲತ್ತಿ ವೇಳ ಮರ ಪಾಂಟ್ರಿ ಕೊಡತ ಮರ ಮೆಸ್ತಿಲೇಕಿ ಈ ಪೂರ್ತಿತ ಬೋಂಡಕ್ಕಿಸ್ತೋ ಶಾಸನಕಿನಿ ಶಾಸನಕ್ಯಾನ ಸೊಬು ಲೊಕ್ಕು ತಮಕಾಯ್ತ ಆಸಾನ ಡೊಯ್ನಿ ಒಡೆ ಇವಾಯ್ಕಿ ಜಿಣ್ಣ అని ಲೊಕ್ಕು ಅಂಬಾಯ ಆಯ್ತೆ ನೇಜಕ ಮರ ಒಣಪಿನ ಭಾರತ ದೇಶದ ಮರಿಪಿನಜರ್ಕಿ ಈ ಭಾರತ ದೇಶದ ಒಸ್ಸಿ ಭಾಗತಿ ಡಬ್ಬ ಅಮೃತ ನಮ್ಮನೆ ಕಥ ಸೌಕರ್ಯತ ನಮ್ಮನೆ ಮರ ಸೊಬು ಜನ ಚಿಚಿಮಿರೋ ಪೊಂದ್ರ ಭಾಗತಿ ಡಬ್ಬು ಎಲ್ಲ ಸರಿ ತಮ್ಮ ಅಧಿಕಾರೆ ಪೈಸಾ ಡಬ್ಬು ಲೆಬು ಒಡೆ ಸಾವಸ ಕಥ ಬೋಣ ಕೆಟ್ಟಾರು ರೋ ಏಮನಿ ಒಲ್ಪ ಜನ ಮನಿರು ಇವರು ಒಲ್ಪ ಜನ ಅವರ ಇಚ್ಚರ ಜನ ಮಂಜಾನ ಒಡೆ ಸೊಬು ಜನ ತಿ ದವನೋ ಜನತಿ ಅಧಿಕಾರ ತಮ್ಮ ಆಸನ ಮನಿರು ಎಲ್ಲಾಗಿ ಮರ ಒಣಪಿಸರೆ ಈ ಬೋಂಡ ಕ್ರಿಸ್ಟೋ ಲೈತಾರು ತಾಂಬು ವಲ್ಸರೆ ಈ ಪೂರ್ತಿ ಅಂಬಾರ್ಚಕ್ಕೆ ಜನ ಇಲ್ಲಡಿರು ಮರ ಪುಂಜಾನಗಿ ಲಾಕ್ಡೌನ್ ಆಗ್ತಿದಾಯೋ ಕದ ಕಂಪನಿ ಕತ್ತ ತಮ್ಮತಗಿ ಪ್ರಾಫಿಟ್ ನೋಲೆ ಲಾಭ ಪುಂದ್ರ ಭಾಗ ಅಧಿಕಾರ ಕದ ನೇಜನಿಕಿದು ಉಣ ಸೌಕರ್ಯ ಉಣ ಕಾಮದ ಮಕ್ಕಿನರ್ದಕ್ಕೆ ಉಣ ಕಿದ್ದು ಕದ ಸೌಕರ್ಯ ಅಂತಕ್ಕೆ ಬೆಸಿ ಲಾಭ ಮರ ಸೊಬ್ಬಳೆ ಮರ ಅಮೆಜಾನ್ ಅಂತ ಮರ ಸೊಬ್ಬು ಕೊಡಿನ ಒಟ್ಟ ಅಂಬರ್ತಕ್ಕೆ ಡಬ್ಬು ಅಜ್ಜಿನೆ ಎಲ್ಲಕ್ಕೆ ಮರ ಒಣಪಿಸರೆ ಈ ಪೂರ್ತಿತ ಸೊಬ್ಬು ಲೋಕ ತಗಿ ಸಾಸಗಟಾರು ರೋಯಿ ಇವಾಯಿ ತನ ಸೊಬ್ಬು ಅಧಿಕಾರ ಮಾಡಬಿನೆ ಇವಾಯಿ ನಂಬರ್ ಇಸರದೆ ಮರ ಚಲೋ ಇಲ್ಲಡಿಲಿ ಕಿಂತು ಎಲ್ಲತ್ತಿ ಬೋಣಗಟಾರ ಮನ್ನಾಟಿ ಲತ್ತಿ ಬಾದವನ್ನೆ ಈ ಬಾಧ ಎಣ್ಣೆಲೆ ಎತ್ತಿ ಬಾಧ ಇವರ್ ಹಾಯಿ ಇರ್ತಕ ಇರು ಒಡೆದಕೊಂಡ ಪದ ಇಂಬ ಒಡೆದಕ ಈ ಬೋಲ್ದ ವಸ್ಪಿ ಆಗಿನೆ ಇಂಬ ವಾಹಾನಿ ಈ ಕೊಪ್ಪರಿಕ ಒಡೆ ಮಾರ್ಕಿ ಒಡೆ ಎಂತಿಕೆ ನೀ ಬಾಧ ಹಿಯದೆ ಕಲಿ ಲೊಕ್ಕದಕ್ಕೆ ಬಾಧ ಹಿನೆ ಅಮ್ಮನಿ ಲೊಕ್ಕ ಬಾಧ ಹಿನೆ ಸೀಲ್ ವೆಪ್ಪಿ ಆತಿ ಲೊಕ್ಕದ ಎಲ್ಲ ಸರಿ ಮರ ಪುಂಜಿಲ ಪುಂಜಿಮ್ನ ಕೊರೋನಾ ವೈರಸ್ ಸಂಭವವಾಗಿನೆ ಮಾರ ಮಾರ್ಕ ಸೊಬು ಓಜಾಯಿ ಮಣವಿನು ಒಡೆ ಸೊಬು ಜೊಂತಿಯ ಸೊಬು ಓಜಾಯಿ ಮನು ಕಿಂತು ಲೊಕ್ಕತಕ್ಕೆ ಮಾತ್ರ ಬಾಧ ಈ ಕೊರೋನಾ ವೈರಸ್ ಅಮೃತಕ್ಕೆ ಬಾಧ ಹೀನೆ ಅಂಬೋದಕ್ಕೆ ನೊಂಬ್ರಿ ಲೊಕ್ಕತಕ್ಕೆ ಮಾತ್ರ ಕಲೆ ಲೊಕ್ಕತಕ್ಕೆ ಮಾತ್ರ ಈ ರೋಗವಾಗಿನೆ ನೇಸನಿಗಿದು ಈ ಪೂರ್ತಿತ ಸೇಸ ಜೊಗತ ಮರ ಮೂಲು ಮರ ಕತ್ತಬಚ್ಚೋ ಮೂಲು ಲೋಟಿ ಇಚ್ಚಿರುತ್ತೆ ಇಚ್ಚಿರಿ ತಡ್ಡಿ ಉಂಬ ಮಾರ್ಕದಕ್ಕ ನಾಗದು ಹವಾಚು ಉಂಬ ಮನೆ ಜೊಂತು ಜಗ ಹವಾಚು ಒಡ ದೂರ ನಂಬರ್ ಸಮುದ್ರ ಬಿತ್ತಿರುತ್ತೆ ಸಮುದ್ರದ ಮನೆ ಸೊಬು ಜಿನಿಸ ಸೊಬು ನಸ್ತಾತು ಒಡ ತಿನ್ನ ಬರ್ತಿ ಕಥ ಮಾರ ಬೇಸಿ ಬೆಂಚಿಲೆ ಒಡ ಎಯ್ಯು ಸೊಬು ಸೊಬು ಗೋನಿ ಎಯ್ಯುತ್ತ ಬದವತ್ತೆ ತೀನಿ ಭಾಗದ ರೋಗ ಸೊಬು ಅಲ್ಲ ತೀನಿ ಭಾಗದ ರೋಗ ಆತೆ ಒಡೆ ಡಾಯ್ತಿ ಉಕ್ಕಿನ ಉಕ್ಕಿನಾತೆ ಒಡೆ ಅಂತರಾತೆ ಒಡೆ ಬೇಡದಕ್ಕ ಉಜಿಡಿ ಕೋಮಾತೆ ತೀನಿ ಭಾಗತ ಹೊರ ಭಾಗ ಕೋಮಾತೆ ಎಲ್ಲ ಸರಿ ಒಜಿಡಿ ಕೋಮಾತ್ ಸರಿ ಎನಿ ಬಾಧವಾನೆ ಎನಿ ಅಸುವಿಧ ವಾನೆ ಮರ ಜಾಪಿತು ನೇ ಸಿನಿಕಿದ ಇವ ಸೌ ಸಿನಿಕಿ ಸರೆ ಲೊಕ್ಕು ತಮ ತಗಿ ಅಂಬರೋದನ ಮನ ಗೆಂಡಾಮನ್ನು ಈತಕ್ಕೆ ಮರ ಗೆಂಡಾನಮನ್ನು ಮಾರ್ಕದಕ್ಕೆ ಮರ ಗೆಂಡಾನಮನವಿನೋ ಮರ ಈ ಸಮುದ್ರದಕ್ಕೆ ಗೆಂಡಾನಮನ್ನು ಇವ ಸೊಬು ನಾಕಿ ನಷ್ಟ ಆಗಿನೆ ಇವ ಸೊಬುತಿ ಬಾಧವಾಗಿನೆ ಇಂಬ 5 ನಂಬರ್ ತಿರಿ ಬುಕ್ಕಿ ಜಡ್ಡಿನಾತೆ ಕಲಿ ಲೊಕ್ಕು ತಗಿ ಬಾತಾವತೆ ಈ ಲೊಕ್ಕು ತಗಿ ಹಾಕಿದಕ ಇದೆ ಮರ ಅನ್ಕೋಟ ಏನೇ ಮಾರ ಪುಂಜಾನು ಈ ಅನ್ಕೋಡ್ ಏನ ಜನ ಪಿಡ್ಕ ಹಾವುಕೆ ಇಚ್ಚಿ ಡುಂಬೈಕೆ ಎಲ್ಲ ಸರಿ ಇದು ಏನಿಲ್ಲ ಐತಿ ಪದ ಒಲ್ಪ ಪಿಡ್ಕ ಮರ ಇಚ್ಚಿತ ಮರ ಮೆದ್ದಿಸ್ರೆ ಹಾನು ಕಿಂತು ಎಲ್ಲತ್ತಿ ಕಥಾ ನೋಡ್ಕೊಟ್ಟದ ಮನೆ ಈ ನೋಡ್ಕೊಡುತ್ತಲ್ಲ ಈ ಪುತ್ತಿಕ ಮನೆಗೆ ನೋಡ್ಕೊಡದ ಮನೆ ಒಸುಬಿದಲ್ಲ ಈ ಪೂತಿತ ಮನೆಯಲ್ಲೂ ಹಾಯಿಲಿ ಒಣಪಿನ ಕಿಂತ ಹಾಯಿಲಿ ಅಡುವುದೆ ಬಿಸ ಮಡಬಿನೆ ಬಿಸದಕ್ಕೆ ಹಾಯಿ ಒಣಪ್ ಮಡಬಿನೆ ತಾಂಬ ಹಾವುದೆ ಎಲ್ಲತ್ತಿ ಬಾದವಾನೆ ನಾ ಜೀವತಿ ತಾಯ್ತಂಗಿ ಈ ಬಾಟಿ ನಾನು ತೀನಿ ಊಟಕ್ಕೆ ಮಾತ್ರ ಬಿಸಿಲಿ ಮೋನಕಿಮ್ಮೆ ರೋಕತ ಎನ್ನಾಚೆ ಮಾಪುರು ಮಂಗದಗಿ ಸೊಬು ಬೇಕಾನಸ್ ಎನ್ನಾಚಕ ಡುಕ್ಕೋಸ್
అందుకే మాపురు జోహరకిన్ ఎందుకిచ్చే जिस मापुरी पुरता जन्म आने से निकता पूर्ति गाड़ी आती दिनटी मापुर विषयವಾಗಿ పూర్తిత जिस मापुर जन्मानी మీ పాపతి హాని వెడే తాను హాకిటి వెంట నింగిని నికతా తాను విషయమని మచి ఒడే బైబిల్ త బాని వెరతికత మర పొడవతరి పుంజిలడిన్ ఎలాగి మారో ఈ పూర్తిత నియమనో నే प्रथम गमन है द्वितीय गमन वाहिनी ने द्वितीय गमन वाहिनी जक द्वितीय गमन वाहिनी के वाने वानडी एनी बदवाने ये कत जगह मापुर के सेम ने यानी देखिए मापुर के मर जोगरा के नो मापुर मंगो डुक्कीलोसी मर एना जगह मंगो देखे मंगो मापुर पुन बिकिने से देखिए मापुर जोगरा के नो रला मास्कतले माबो नपाना मापुर प्रतना गुइन जबो करते प्रतना गुइन जड़ी मापुर एना तक वेकिमनेसी एना जका मूले मूले मंग एना तक विषय में सिंजी वेंजिले हरक कथा होते दाई कथा एना आते जे मंग जीव नो एना की तन मंग विषय में एना की स्निक तो जिस माप्रू बाइबल मार पचतो मंग एलत्ति बाधा वाही एनजी एंदिक मंग विषयनी एलत्ति बाधाटी मीरु जका बिस्पियादिरुवा मुक्तलवादिरुवा एलत्ति डुंडते मीर जका हलावतिवा जी मंगो फिस्पी किल्तकी तानु मंगो जीवन ओहना विसिन जानी एदादिकी ना जीवती तयतिका किरका मनामर वंजिमनो किंतु हेला हेल्तिक मर वंजिलाए माप्रति बोलता व्यक्तिगत माप्र पुतिड व्यक्तिगत एना जक पिटवे ने मार बाइबल ता बोडवैना कली लोकपुर सिनिकाना जोहन लक्किनिस एलति माप्र इवाइकी दोसिनी एनादिकी मारा माप्र जोहर केना एंदिकिचे माप्र मंगो वेके मनसी एने एना कतक डुक्कीलोसी एंदिकी मारा माप्र जोहर केना ना जीवती तयतिकी ई माप्र मार जोहर केना मारा एनिकी मार नीडिना कथा बाइबल मंगतकी बाइबल इत्याहाने बाइबल कथा मारा आदि पुस्तकटी वेकी बोल पतला एना ना कथा मने इंजे मारा जापने मने माप्र मंगतकी एना विसिली मोना केने सबु वेक लककाना बाहियामनेसी एंदिकी ना जीवती तयतिकी माप्र मंगो वेकाने सुतोने मारी दांजे का मारा पुन्नय मने एंदिकी जका माप्र के मारा जोहर केना तुई नंबरती माप्र मंगो पिस्पिक्यानसी मर व्यक्तिबल जगह मर जापिंचो डोंडवते किंतु सत्तपद वरुणवाहिने ये सत्तपर्वता किता एनाचे लोक के मुकलकनी तनु अंब सील मुंजिता सील वेनी इवारके डोंडगियादु नानु सील वेनी पतला मेरे कादु जी मापुर वेसाना इवारके सील वेपी किल्तिक वेस्ती मरो मिस्र देशती मर पिस्पियाति बेलाते का मूलती बाधा ये तो सुविधा मते ओडे इवा सबु मूलती और इंडा तिनिगोटा बाधा मापुर कथा पुच्चलुक तक बाते का मते किंतु डाइती बाधा ओडे लोटे अजीरिताई ओडे ओडे सबु पेनिकाते ओडे लोको पाना में कहता है इवा सबु इस्राएल लोक तक बात कली मिस्र देश लोक तक मात्र आता एनदिकी ना जीवती तयतिकी मारा माप्रू के मारा सेवा के इवाय मंग मुक्कलकिनसी ओके गलदा ये तले पूर्ति पाई आते ई पाई आते नोहो तमा परिवारदकी डोंगो रुंडा केपल माप्रू पिस्पिक्ति एनदिकी ना जीवती तयतिकी माप्रू डोंडहिन सुतो माप्रू वेक्कानसी सुतो किंदि इदा मात्र आये मंग मुक्कलकिनसी एनदिकी माप्रू की ऑर्डर दूर मने माप्रू मुक्कलकिनसी आंगानसी मा कुई बेल्तरेमन मापुर मंग मुक्कलके अनसी मापुर मंग आंगानसी मापुर मंग परित्रन यानसी यांतिक मारा पणबी आपो मापुर के जोहर किनो इलत मापुर के मार बेटा कनो इलत डोंडो वाहिने इंजी मार निरसा आपो इलत डोंडो ती मुक्कल वाइलतिक मंग जिरमने मंग पिस्पिकिनि मापुर पुंजानो इलतिक ना जीवती तायतंगी ई मापुर मार नेकबर मार लोक के मार वेने मने मा दाई मंग डब मीडिया की मीडिया आपकी लोग मंग प्रशंसा की प्रशंसा किया पाएगी लोग लजा के आपकी नोले होड़ा पाए एना जकला मारा नेक पर मार लोग वेने में नेंद किचे लोग पिस्पे एल्तिकी माप्रू रोए अडेनी एंदिकी माप्रू की मारा जोहर केना 3 नंबर ती कथा माप्रू डोडो ही नहीं
इवा सबुटी मारा पंजीनो माप्र जीवनो नहीं माप्र ने करा नहीं माप्र मंगा बोरा है नहीं इंजे मारा वनपिनो किंतु ओडर रोके तमारा पण पे आला है माप्र डोंडा ही नहीं ये डोंडा जका मारा मारा रोड डोंडा की डोंडा वन बिसरा हारा का बाधा है ने 5 नंबर दी डोंडा है नटी आया ले जे मन लकवा ओडे 2 नंबर दी डोंडा इदांटे आगटा कटन बेसी पदा कटन ಏನದಕ್ಕೆ ಮಾಪ್ರು ಹೀನಿ ಡೊಂಡೋ ಲೊಕ್ಕುತನಟಿ ಡೊಂಡೋ ಬಿಟ್ಟ ಅನ್ನೋದು ಸ್ವಲ್ಪ ಸಹಜ ಇನ್ನು ಮಾಪ್ರತನಟಿ ಡೊಂಡೋ ಬಿಟ್ಟ ಅನ್ನೋದು ಬೆಸಿ ಕಷ್ಟ ಮಾಪ್ರು ಡೊಂಡೋ ಹಿ ಆನೆ ಹೀಂಜಿ ಲೆಕ್ಕವಾಗ ಮಾಪ್ರು ಪಾಪಕ್ಕೆ ಲೊಕ್ಕುತಕ್ಕೆ ಡೊಂಡೋ ಹಿ ಆನೆ ತನ್ನ ಇಚ್ಛೆಗ ತನ್ನ ಪೀಜಿ ಮನೆ ಇದೊಂದಿಗೆ ನಾ ಜೀವತಿ ತಾಯಿ ತಂಗಿ ಮರ ಸೊಬ್ಬ ಜನದ ಮರ ಈ ಕಥ ಪನ್ನು ತಿನಿಗಿಡಕತ್ತದ ಮಾತ್ರ ನಾನು ಬೆಸಿಲಿ ಮೊನ್ನಕ್ಕಿಂದೆ ರೊಂಡಿ ಕಥ ಮಾಪ್ರು ಬೆಕ್ಕಾನಸಿ 3 नंबर माप्रू पेस्ट्रिकानसी 3 नंबर माप्रू डोंडोह्यानस ఎందుకు నా జీవిత తైతింగి మరో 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 అజికలి మరో సేస్ జగతమన్నో మంగతకి మాప్రు మండోలి ఆమ్దని మంగతకి ఇల్లి కన్నావసరదకి మెణింగినే కింద మండోలి ఎలతి బాద వాగిలి నోకే తెసలు ఇంపోయిత లిక్కియతలే లో ఓవియాన్ ಎಂತಿಗೆ ನಾ ಜೀವತಿ ತೈತಿಗೆ ಮಂಗ ಮುಕ್ಕಲಕ್ನಿ ಎಲ್ಲತಿ ಪದಾವಾಯಿಲಿ ನೊಕ್ಕೆ ಮಾಪ್ರು ಮುಕ್ಕಲಕ್ಕೇನೆ ಸುತ್ತಕತ ಇದಕ್ಕೆ ಮರ ಮಾರ ಮುಕ್ಕಲವನೋ ಒಡ ಲೊಕ್ಕುಗೆ ಮುಕ್ಕಲು ಐಲ್ತಿకి ಮರ ಜಿರ್ತು ಮಾರ ಲೊಕ್ಕುಗೆ ಮುಕ್ಕಲಕ್ಕಿಲ್ಲಡೋ ಇದು ಲೊಕ್ಕುಗೆ ಮಾರ ಜಿರ್ತು ಸನ ಮುಕ್ಕಲಕ್ಕಿಲ್ಲಡಿನೋ ಎಂತಿಗೆ ಮಾಪ್ರು ಮಂಗ ಸಹಜಕ್ಕೆ ಆಪೈ ಮಾಪ್ರು ಮಂಗ ಬರಹೆ ಆಪೈ ಮರ ಮಾಪ್ರತಿ ಬೋಲು ಮರ ಜಾಪಿದು ಇಲ್ಲಕಿ ಮಾಪ್ರು ಮಂಗ ಸಹಜಕ್ಕೆ ಆಪೈ ಮರ ಕೊಸವಾನಿ ಬೋಲ್ ಆಗಿನೆ no एपिसो 5 पार्वती 16 पद एच्चिबेला येनी निहि कामा कियली अडिदेरी किदु इच्चिहि ई काला लागेताई एच्चिबेला येनी निहि कामा कियली अडिदेरी किदु इच्चिहि ಈ ಕಾಲ ಲಾಗೇತಾಯಿ